हमर वीडियो के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो, आप सबो जने मन जानत होहा कि फरवरी महीना तो चले गे, अब लग गे हे मार्च। अब ए महीना में सूर्य के प्रकोप इतना रहिथे कि हमन ला घर से निकलना मुश्किल हो जाथे। तो सुनो संगी हो, ऊपर से गिरत हवय बम, फरवरी महीना हो गे हे खतम, धरती से निकलत हे टन टनाटन आलू, काबर के फागुन के महीना हो गे हे चालू। मुसवा के डौकी निकलिस मुसवाइन ह बिल से, सबो जने ला हैप्पी होली दिल से, दिल से। अउ हमन के पिछले वीडियो में जितना भी प्यारा प्यारा कमेंट करने वाला दीदी भैया मन हे, उमन के नाम ला मैं वीडियो के लास्ट में बता देहां, तो आप मन वीडियो में लास्ट तक बने रहा। लुंगी डांस, लुंगी डांस, लुंगी डांस, लुंगी डांस। साले कलुआ, तैं मोला लुंगी पहिरे देख के गाना गाथस बे? ए नहीं बाबा, तोला देखे हों ना, तो शाहरुख खान के एक ठो पिक्चर हे गा, जेमा लुंगी पहिर के नाचथे, वही ह सुरता आ गिस मोला। तो का हे ना, तोर शकल तको शाहरुख खान कस दिखथे। अच्छा बेटा, बना ले बेवकूफ मोला तैं ह। मैं सही कहथंव बाबा, दिखथस तो गा तैं ह, बस काहे जानथस तोर चुंदी ह पाक गे हे, अउ मेछा हे। नहीं तो ना, सकला शाहरुख खान के डौकी तको ह असमंजस में पड़ जातिस। चल बे चटरहा, कुछ भी बोलत रहिथस तैं ह। कहाँ शाहरुख खान अउ कहाँ मैं? तैं ह मोला ये बता बाबा, आज होली के दिन हे, अउ तैं ह लुंगी पहिर के काबर निकले हस? तब का मैं जींस पहिर के निकलों का रे? जानथस तो, हमर मोहल्ला के टूरा मन कतका चटरहा हे तेला, तोर लुंगी ला कहूँ खींच खिंचाई दिही तब गा। अरे, तैं ह ठीक कथस यार, मैं तो ये बात ला सोचेच नहीं रहेंव। जाथंव घर म, ये लुंगी ला चेंज करके आहूँ दादा, नहीं तो फधित्ता हो जाही। अउ सुन गा, बाहर के दूसर डोकरी करा तोला रंग वगैरह नहीं खेलना हे, नहीं तो तोर घर के डोकरी के बताहूँ ना, त ओह तोला बगैर रंग लगाए तोर गाल ला लाल कर दिही। ओह तो मोर रोजे गाल ला लाल करत हे यार, आजे के बात थोड़ी हे। ये डोकरा होली खेलेगा, मतलब खेलेगा, दूसरा डोकरी मन के साथ म। जा, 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 बड़ पुष्पराज बनत हस ना, तोर डोकरी ह तोला ना लुंगी के छूटत ले मारही ना, तब जानबे। देखत हव संगी हो, अउ साया म कस हो गे डोकरा ह, तभो होली खेलेगा कहत हे। कलयुग जमाना रे डौकी सियान, घर वाला पानी ला भरत हे। लाली के भाजी म माड़ी भर झोर, चाबे ला करत हे आलू के कोर जी। अरे कलुआ, तोर बबा ई कति आइस हे, देखे हस का रे? अरे दादा रे, भगवान कसम, तैं बगल वाली डोकरी दाई अस का वो? अरे कलुआ, तैं डोकरी कहिके तैं मोर बेइज्जती करथस। कल्ली मैं ब्यूटी पार्लर ले आए हंव। तोला बताए के जरूरत नहीं हे वो डोकरी, वो तो मैं देखत हंव तोर चमचमाती थोपड़ा ला। मोर आँखी चुंधिया गे वो, मोर आँखी चुंधिया गे वो डोकरी। तैं फिर मोला डोकरी बोले कलुआ, मैं ज्यादा उम्र के थोड़ी हंव, मात्र 90 साल के तो हंव। देख कलुआ, मोर पास इतना समय नहीं हे कि मैं तोर संग भाषणबाजी करत रहंव। अगर तैं डोकरा का देखे होबे तो देखे हो कहि, अउ नहीं देखे हस तो नहीं। डोकरा का इतना व्याकुल होके काबर खोजत हस, काय काम आ गे? काबर के हमन ला अर्जेंट म अभी वीडियो शूटिंग करना हे, होली वाला स्टेटस डारे बर, समझ में आइस? तभे नचनिया वाला कपड़ा पहिर के घूमत हस डोकरी, अभी मोला समझ में आइस हे तोर कारनामा। देख तो एला, ब्यूटी पार्लर में जाके निच्चट बिरौनी ला छोलवा डारे हे। ओ डोकरा ह, मैं ब्यूटी पार्लर जाथंव तो कुछु नहीं कहे, तो तैं कोन होथस रे कलुआ कहने वाला? नहीं, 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 मोला कोई दिक्कत नहीं हे, जा कर, जा कर, बढ़िया तैं ह। नहीं वो डोकरी, सब कति ले तो बढ़िया चकाचौंध करवा डारे हस। अबे तोर चुंदिया सफेद सफेद दिखत हे, तेमा काबर रंग नहीं लगवाए हस ओ? ए भी फैशन हे रे कलुआ, ए भी फैशन हे, ओला तैं नहीं समझस। जा, जा, भाई के डोकरी तैं ए मेर ले जा, तोर डोकरा ह ना घरे कति गइस हे, ए मेर ज्यादा टाइम ले रहिबे त महीं इम्प्रेस हो जाहूं दादा। देख, तहूं माने ना मोला आइटम गर्ल। हव रे रक्षिंद्रा, मान गे तोला आइटम गर्ल। ए कलुआ, कुछ बोले हस का? नहीं, कुछु नहीं बोले हंव, आइटम गर्ल बोले हंव। कइसे रे खरखेसवा, अउ कोनो कति छेना लकड़ी चोराए थोड़ी जाबो? नहीं दद्दा नहीं, मैं ह नहीं जांव भाई रे, मोर न जीव ह न डर्रा गे हे सही, मोर डोकरा ह जाग गइस हे। बांच गे बे भिंदोल, वो डोकरा ह हमन ला चिन्हे नहीं पाइस हे तव, नहीं तो घर तक आए रहितिस बे खोजत हमन ला। लेकिन न खरखेसवा भाई, वो डोकरा ह हड़हा हवय त हवय, लेकिन बिक्कट गरू हे बे, मैं ह ना लटपट अलगाए सके हूँ। बे, तैं सही कहत हस, वो डोकरा ला तैं तो खटिया सुद्धा अलगा दिए हस, लेकिन डोकरा भकरस ले गिर गइस हे बे, मोला बिकट हंसी आवत रहिस सही में। अरे अउ कलुआ, तैं कहाँ रहेस रे? तोही ला हमन खोजत रहेन। काय करबे खरखेसवा भाई, दुनिया संकट में हे, दुनिया ह। कइसे गोठियाथस बे, अलकरहा टाइप? अरे मैं ह सही कहत हंव, हमर मोहल्ला के डोकरी ह छोकरी बन के घूमत हे भैया। मांस मन चिंगुर के सिकुड़िया गे हे, तभो आजकल के डोकरी मन ब्यूटी पार्लर जाथे रे खरखेसवा, का पूछबे तैं ह रे? अउ डोकरी डोकरा मिल के वीडियो शूटिंग करत हे, ओकर बाद स्टेटस डालत हे भैया। लगत हे सोशल मीडिया के चक्कर में सबके मति ह भ्रष्ट हो गे हे। एकरे सेती मैं भारत सरकार से निवेदन करत हवं कि जइसे दारू के दुकान मन ला बंद करावत हवय, वइसे ब्यूटी पार्लर तको मन ला बंद करवा दय, ताकि डोकरी मन छोकरी बन के कोनो कुंवारा लड़का मन ला झन फंसा सकय। बहुत बढ़िया खरखेसवा भाई, तैं बिल्कुल सही बोलत हस। त साले का, कभी-कभी हमरे नजर ह धोखा खा जाथे, हमन नहीं पहचान पावन के डोकरी के छोकरी कहिके। चल छोड़ साले का, हमका का करना हे, मरे डोकरी मन, चल हमन चली होलिका दहन कति अब रे। तीनों के तीनों अपन अपन घर ले दू दी ठो छेना धर लेथन अउ थोड़ा थोड़ा लकड़ी धर लेथन गा, कहाँ चोराए वोराए के चक्कर में पड़त रहेन हमन। अउ सुन रे खरखेसवा, होलिका दहन कति ले आबो हमन न वापसी, तहाँ बइठ के साले का थोड़ा लिटिल लिटिल मार लेबो यार, लाए हन तेला। तैं ह मोला मत पिया रे कलुआ भाई, काबर मैं नहीं पीना चाहों, तोर साले लिटिल लिटिल के चक्कर में मोला ज्यादा हो जाथे। तहाँ मोर दिमाग ह न रेमटिच कति दौड़थे, अउ घरो कति न गारी खाए बर लाग जाथे। घबरा मत, ए दार मैं ऐसे वाला लाए हँव ना, जेमा घर में पते नहीं पाबे। बढ़िया ऑरेंज फ्लेवर वाला लाए हँव, कैसे रे भिंदोल? अबे खरखेसवा, कलुआ भाई सही तो कहत हे, तोरे वजह से हमन ऑरेंज फ्लेवर लाए हन वीआईपी वाला। अउ चखना में का व्यवस्था हे रे? हवय ने, देसी कुकरी हे, साले का रोज बिहने ले cat cat coat coat कोटाक, कैट कैट कोट कोट कोटाक करे, धर के मसक दियो सारा ला। चलो तो फिर जल्दी चला, पहली होलिका कति चली। होली है, होली है। कुकरी खवन हा। होली है। करा खवन हा। होली है। मछली खवन हा। होली है। रम विस्की। होली है। ठर्रा वाले। होली है। संगी हो, आप सबो जन मन से अनुरोध है कि आप मन दारू पी के होली मत खेलहू। बाकी तो आप मन खुद समझदार हा, अब मैं हा नानचुक लइका, आप मन ला का समझावंव। ले गा खरखेसवा भाई, अब तोर पारी आगे। पिछले वीडियो में जितना भी कमेंट करने वाला हमन के दीदी भैया मन रहिस, उमन के नाम ला तैं फटाफट के अंदाज में बता डार गा। उमेश्वर साहू, तुकेश्वर पटेल, विषेक कोसमा, विजय मरार, कुलेश्वर निषाद व्लॉग, प्रमोद निषाद, ए साहू, बलदाऊ पटेल, देव कुमार साहू, पूनम साहू, जाकेश्वर डुग्गा, गेंदलाल साहू, किरण भारती, पी के साहू, राजेंद्र पटेल, अजीत नवरंग, नरेंद्र कश्यप, आसमान सिंह उर्रे, देव प्रसाद यादव, कैलाश मानिकपुरी, केसर बंछोर, मोनू यादव, राकेश यादव, भानु प्रतापपुर, डुग्गू बेबी, नमित कुमार कैवर्त, राहुल यादव, सोनम बंजारे, नीरज, रामजी, ऋतुराज बंजारे, रितेश बंजारे हरदी, पुनीलाल राठिया कछार, रोहित कुमार, भावेश कुमार याचना गोड़, रायगढ़, गोरखा, पुनारद साहू टर्रा, शिवराम ऑटो पार्ट्स बाजार चौक सोनडगरी रायपुर, महाजन पटेल, दक्ष सोनी कुम्हारी, जिला दुर्ग, अनंत पटेल अमोदा, देवचरण बेमेतरा, अक्षय बघेल, जतीन हर्ष, वेद प्रकाश पटेल भिलाई, देव साहू धौराभाठा, पिलेश्वर कुमार जिर्रा टोला गोपली चुआ, दुर्गेश साहू नवगांव कला, सनत वर्मा सालोनी, गौतम कुमार साहू मोंगरा, धर्मदास कार्तिक देवांगन, कमलेश कुमार यादव, चंद्रू सिदार, सातो निषाद, सीजी आरके कार्टून, करण। ए मोर जम्मो संगवारी मन ला खरखेसवा की तरफ ले होली के गाड़ा गाड़ा बधाई।